न्यंम्ह पासापिं, थौं ब्वनेत्यनागु बाखंया शीर्षक इमिउचा व बुँइचा खः। थ्व बाखं च्वयातःम्ह पति विलियम समरसेट मगोया खः। थुकी च्वमि ब्रिटिश नागरिक खः। वय्कःया जीवनकाल धइगु सन् 1876 निसें 1965 तक खः। च्वमि चाहिँ नि नाटक व उपन्यासय् नांजाःम्ह च्वमि खः। उगु इलय् अप्वः चुइगु सफू मध्ये वइगु सफू नं यक्व हे चूगु। वइ च्वइगु पहः सरल, स्पष्ट, तर दुने थ्यंक दुहां वनाः च्वयातःगु मयःगु नं वैज्ञानिक चित्रण दयाच्वनी। वइगु साहित्यय् जीवनया विडम्बना, मानवीय कमजोरी व सामाजिक ध्याचूयात ख्यालःया रूपय् न्ह्यब्वयातःगु दु। ब्वनेत्यनागु बाखनय् खास नं जर्ज रामसे व टम धइपिं निम्ह मू बाखंम्ह खः। इपिं निम्ह दाजुकिजा खः। जर्ज रामसे धइम्ह दाजुम्ह मेहनतीम्ह, जिम्मेवारी, परिश्रमी, समाजय् नां दंम्ह, तर जीवनभर ज्याय् तक्यंम्ह, संघर्षशीलम्ह। किजाम्ह टम धाःम्ह लापरवाहीम्ह, अल्छीम्ह, शौखिन, धिबा खर्च यायेगुलिइ लिफः मछ्वइम्ह, मनूतय्त ध्वं लाइम्ह, तर जीवनया अन्त्यय् भाग्यवश मां धाये बहःम्ह बुरिम्ह नाप ब्याहा यानाः वइगु श्री सम्पत्ति थःगु नामय् वयाः म्वःजूम्ह। नेवाःतय्सं भाषां धायेगु जूसा दं ल्हाः वःम्ह। बाखनय् जीवनय् सफलता धइगु न्ह्याबलें नैतिकता व मेहनत नाप जक स्वानाच्वनी मखु, भाग्य, परिस्थिति व संयोगया तःधंगु ल्हाः दइ। समाजय् चले जूगु धापू कथं मेहनती सफल जुइ, अल्छीम्ह असफल जुइ धइगु नीतिबाखं गुबलें गुबलें वास्तविक जीवनय् अःखः नं जुइ फु धइगु क्यनातःगु दु। थ्व बाखं मानव जीवनय् यथार्थ व विडम्बनायात उलाः क्यनातःगु व्यंग्य बाखं खः। थ्व बाखनय् जर्ज इमिउचाया रूपय् ब्वयातःगु दु। इमिउचा परिश्रमी, इमानदारी व थाकुगु जीवन चले याइम्ह खः। टम धइम्ह बुँइचाया रूपय् ब्वयातःगु खः। बुँइचा धइम्ह लापरवाही, म्वःजूम्ह, तर भाग्यं साथ बियाः अन्ततः सफल जुइम्ह। अन्त्यय् बुँइचा हे सुखी जुइ, मेहनत याःम्ह इमिउचा दुःखी जुइ धकाः चाहिँ थ्व बाखनय् क्यनातःगु दु। बाखंया शीर्षक इमिउचा व बुँइचा, च्वमि विलियम समरसेट मौकम। मेखुन्हु जिं जर्ज रामसेयात छगू रेस्टुराँय् च्वनाः न्हिनय्‌सिया नयाच्वंगु खना। जिं जिगु जीवनय् गुबलें नं रामसेया ख्वाः थें खिउँसे च्वंगु मेपिनिगु ख्वाः गुबलें मखनानि। व छगू सुरं तुले जुयाच्वन। धायेमाल धाःसा संसारय् च्वंपिं दक्वसिगु दुःख, झ्यातुं कुवः पीर वया ब्वहलय् दिकातःगु थें च्वं। जितः व खनाः तसकं बाया वन। जितः पक्का नं वया न्वाख्वःम्ह किजाम्हं हानं मेगु म्वाःमदुगु ज्या सनाः दुःख ब्यूगु शंका जुल। जि व लिक्क वनाः जिं वयागु ल्हाः ज्वना। छु जुल? म्ह सुख मदु थें च्वं। अँ, भचा छु जू, छु जू। हानं टमं छुं यात कि छु? वं ताःहाकः जुइक झसुकाः तयाः छ्यं चाःहिकल। छाय् च्यूताः कयाच्वनागु वयात? वयात व यःयःथें त्वःताति ले। छं व भिंकेत गुलि जक याःगु दु, छु जक मयाःगु दु। छं नं भचा याक्क बिचाः यायेमाः नि, व भिनीम्ह मनू हे मखु। जिगु बिचारय् दक्वसिया छेँय् छम्ह न छम्ह दुःख बीम्ह द हे दइ। निदँनिसें टमं जर्जयात दुःख बिया वयाच्वन। जर्जया जीवनय् न्ह्याबलें कचकच जुयाच्वन। न्हापां थःगु बन्जी न्ह्याकाः ब्याहा याये धुंकाः टम निम्ह मस्तय् बौ जुल। समाजय् बांलाःगु नां दुम्ह जर्ज रामसे तःमिम्ह, टमं नं बांलाक ज्या यानाः नये फयेमा धइगु जर्जया इच्छा। छन्हु आकाझाकां टमं ब्याहा बियाः थःगु जिम्मेवारी छुं मयासें चाःहिलाः नयेगु बिचाः यात। व खालि मोजमिज व शौखय् जक जुइ मास्ति वःम्ह। व ज्याय् वनेगु त्वःतल, थः कलाःयात नं त्वःतल, थःके दइगु छुं भचा धिबा ज्वनाः व निदँ तक युरोपया थीथी थासय् चाःहिला जुल। वया सकलें थः व थःथितिपिन्सं वयागु पहः खनाः जिल्ल जुयाच्वन। धिबा मन्तिक वं छु यानाः नइ धइगु सकसियां धन्दा। तर वयागु बानी छुं कथं ह्यूपाः मवः। वं मेपिन्के त्याये कयाः न्हिथ्याना जुल। मेपिन्सं न्ह्यागु धाःसां पचय् याये फुम्ह न्ह्यू ख्वाःम्ह टमया यक्व पासापिं दु। थ्व हे पहलं यानाः वं धिबा मुंका जुल। म्वायेमदुगु विलासिताय् वं मुं ह्वल थें धिबा खर्च याना जुइ। थथे यायेत वं थः दाजुया ख्वाः स्वयेमाः, दाजुया ख्वाः स्वयेमाः धाःगु दाजुयाके दां कायेमाः। छकः निकः ला जर्जं वयात ज्या यायेत न्वानाः यक्व धिबा नं ब्यूगु खः। व धिबां वं कार व तिसावसा न्यात। वयागु बानी ह्यूपाः मवतले जर्जं वयात धिबा बीगु दिकाबिल। टमं धिबा मबिल धाःसा थःम्हं ट्याक्सी चले यायेगु बाहेक गनं बारय् क्वह्यंगु ज्या यायेगु धकाः जर्जयात बांमलाः कायेत्यन। समाजय् नां दुम्ह वकिल जर्जयात टमयागु खँ लुइ मखाः। वं टमयात हानं धिबा मब्यूसें मगात। मदिक्क निदँ तक टमया ज्या धइगु सल बाकीगुलिइ बाजि तयेगु, जू म्हितेगु, प्याखं हुलीगु व थिके वसः फीगु नाप थिके थिकेगु रेस्टुराँय् वनाः नःवनीगु जक जुल। न्ह्याबलें यचुपिचु जुयाः बांलाका जुइगु वया शौख खः। वर्षं 46 दँ दःसां टम 35 दुम्ह ल्याय्म्ह थें च्वं। व सकसित न्ह्याइपुसे च्वंम्ह मनू ला खः, तर सुइगु लागि खेल दुम्ह मनू धाःसा मखु। टम धाल कि न्ह्याम्हय्सिनं नं मस्यू धइपिं मदु। टम स्वयाः दच्छि तक थकालिम्ह जर्ज स्वये हे 60 दँ दुम्ह बुरा थें च्वं। निज्यानाः हे जर्ज बाछि छकः जक बिदा काइ। ठीक सुथय् 9 बजे थःगु ज्याकुथिइ झिने सनिलय् 6 बजे न्ह्यः गुबलें अनं पिहां वइ मखु। व इमानदार, मेहनती व मूल्यवानम्ह खः। थःगु दक्व आम्दानी 30% धिबा मुंकाः टमं वं 55 दँ दत कि ज्यां अवकाश कयाः गामय् च्वंगु चिखागु छेँय् च्वनाः अन क्यबय् कुतिकुति सनीगु व गल्फ म्हिताः ल्यं दनिगु ई जीवन बितय् यायेगु बिचाः खः। जर्जया थःगु वर्ष थाहां वंगुलिं लय्ताः, छाय्धाःसा वइगु वर्ष नाप नापं टमयागु वर्ष नं थाहां वनाच्वन। थःगु ल्हाः गुबुस्यानाः गुबलें गुबलें व पुतुपुतु हाली। उमेर दतले बांलासे च्वंतल ला खः नि, टमं न्ह्याइपुका जुइगु। आखिरय् व जि स्वयाः दच्छि जक क्वखाली। 4 दँ लिपा ला व नं 50 दँ दइ, अले ला वं नं जीवनय् दुःख सी। सकसियागु जीवन न्ह्याबलें एकनासं गन जुइ धकाः उबलय् छु यानाः नइगु खः वं मस्यू। 50 दँ थ्यनीबलय् ला जिके 30,000 पाउन्ड ला बचत ध्यबा द हे दइ। 25 दँ न्ह्यःनिसें जिं धयावयाच्वनागु खः, छन्हु टमं बांमलाक हन्डर नइतिनि धकाः। ज्याझ्वः यायेगु, चाःहिलाः नयेगु धइगु छु गुलि पाः धइगु वं उबलय् बल्ल थुइ। जर्जं थथे टमया बारे धन्दा काइगुलिं जितः दया वनीगु। वास्तवय् वं टमया कारणं हे जीवनय् यक्व दुःख व तनाव जुइके माल। जर्जं धाल, छं स्यू ला, अले छु जुल? जिं टमयागु मेगु बांमलाःगु खँ न्यने मास्ति वल। जिं स्वये पक्का नं टम पुलिस अथवा छुं अज्याःगु हे झमेलाय् लाःगु दयेमाः। भावआवेशय् ख्वाः ह्याउँपालु धाय्काः जर्जं म्हमुन ममत धायेगु कुतः यात। छं सि हे स्यू जुइ, जिं जीवनभरि मेहनत यानाः गुलि दुःख सियाः ज्या याना, जि गुलि सोझा। सोझा हे आना खःगु खँ। जर्जया ख्वाः झन झन ह्याउँपालु दयावन। जर्जं धाल, उखुन्हु तिनि टमया थः मां ज्वःम्ह छम्ह तःमिम्ह बुरी नाप ब्याहा जुल। म्हिगः म्हिगः तिनि व बुरी सित। व बुरिं दक्व सम्पत्ति टमया नामय् त्वःता वन। 5 लाख पाउन्ड, छगू चिगःगु लःजहाज, लन्डनय् च्वंगु छखा छेँ व गामय् च्वंगु छखा छेँ टम याकःचाया नामय् जुइ धुंकल। जर्जं रेस्टुरेन्ट टेबलय् ल्हाः म्हछ्यानाः दायाः थःगु लुमदंगु खँ प्वंकल। न्यँ, थ्व बांलाःगु ज्या मखु, थथे जुइ फइ हे मखु, थ्व पाय्छि मजू। जिं थःत कःघाये मफुत। जर्जया खिउँसे च्वंगु ख्वबिलु ख्वाः स्वस्वं जि तसकं न्हिले मास्ति वल। प्वाः तितिं न्हिलेबलय् जि झन्डै ला मेचं बँय् कुतुं वनेत्यंगु। थःगु दुर्दशाय् भचा तिबः बीगु पलेसा थःत अथे न्हिलाः ध्याचू नकूगुलिं जर्जं सदांया लागि जि खनाः बांमलाक नुगलय् स्याकल। बाखं क्वचाल। बाखं न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु।